त्रिशूल के डंडा मार दूं, बताया था मैं। अच्छा, हमको सिखा रिया है। देखो, ये बस्तरिया स्टाइल हे कहाथे, टोपी हे एकर साथ में, बहुत सारा कपड़ा उपड़ा होही, है ना? तो सब ला पूरा सामान हे, चाहे छत्तीसगढ़िया ले, चाहे कोई भी ले, यहाँ पे सब चीज आप ला मिलही। देख संगवारी हो, अभी नवरात्र के पर्व चलत हे, आप सब ला नवरात्र पर्व के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं, जय माता दी। संगवारी हो, हमन अभी पहुंचे हन लिली चौक में। लिली चौक ये पुरानी बस्ती के सामने लिली चौक, कैमरामैन ओती दिखा, वहाँ पे लिली चौक है और ये तरफ लाखे नगर है। यहाँ पे एक दुकान है फैंसी ड्रेस के, जहाँ पे आप ला हर प्रकार के ड्रेस आप ला मिल जाही किराया में, रेंट में। देख सकत हो आप मन, श्याम फैंसी ड्रेस करके। तो यहाँ हमन आज पहुंचे हुए हन और का का ड्रेस यहाँ पे फैंसी ड्रेस मिलथे, यहाँ पे गहना गूठा, बहुत सारा सामान ऐसे आप ला एक जगह में मिलथे। तो आप मन यहाँ पे आ सकत हो, छत्तीसगढ़ी हो या फिर आपके गुजराती हो, जोन भी प्रकार के आप ला ड्रेस चाहिए, गहना गूठा चाहिए, सब चीज आप ला किराया में यहाँ मिल जाही। तो चलो हमन यहाँ जाथन और सर से गोठ बात करथन कि कहाँ का यहाँ पे मिलथे। वैसे हमन तो सुने हन का, और जैसे कि फिलहाल अभी देख सकत हो, इति पूरा लगे हे, अभी गरबा के सीजन चलत हे, तो गरबा में जो ड्रेस पहने जाथे गुजराती वाला, जो गरबा करे बर रहिथे, वो सारा चीज तो देखतेच हन यहाँ पे। तो सर, जय जोहार। हाँ, जय जोहार। सर, नाम बताते हो आप? भरत कुमार अग्रवाल। जी। हाँ। जी, तो का का हे दुकान में आपके, थोड़ा बताते हो आप? दुकान में हमारे यहाँ हर चीज मिलथे, छत्तीसगढ़िया हे, ये अभी तो मेन गुजराती के चलथे, जी। जो नया कल्चर अडॉप्ट हो गया 8-10 साल से। हाँ। हमारे यहाँ एकर पहली तो नहीं जानत रहिसे, लेकिन 10 साल से गुजराती ड्रेस गरबा वाला इतना अधिक बढ़ गए हे कि सब ड्रेस ला मार कर दे हे। ये सीजन में तो सिर्फ गुजराती ही गुजराती चलथे। जी, जी, जी। और मतलब कुछ नहीं। नवरात्रि में अगर गरबा खेलना है तो गुजराती ड्रेस पहनना है। वहीच पहनना है, वही ला ज्यादा अलाउ करथे, वही ला प्रेफरेंस देथे। जी। और वहीच में इनाम पाथे लइका मन। बाकी दूसरा ड्रेस पहनथे ना तो बहुत कम रहिथे ओकर इनाम पाए के चांस, एमा बहुत ज्यादा रहिथे। अच्छा। हाँ। अच्छा, ये तो अभी सीजन के बात हो गई, अभी नवरात्र सीजन के। एकर बाद जो आपके दुकान में जो लेके जाथे, का का ड्रेस मन ला लेके जाथे या फिर गहना गुठा मन बहुत सारा देखत हन? हर चीज मिलथे यहाँ, जोन चीज चाहिए, जैसे बनना है, भगवान, कार्टून, हाँ। अउ का बोलथे, एनिमल्स, हर चीज, हर चीज जोन चाहिए तुमन ला, जी। जोन सोच के आ जाओ, वो चीज यहाँ मिलथे। हाँ, जैसे कि हमन ऊपर में देखत हन ना कि फौजी ड्रेस भी हवय, फौजी के मन के, पुलिस मन के सब। फौजी, पुलिस, कमांडर, मिलिट्री और का बोलथे तुम्हर मन के, ये समझ लो आदिवासी, छत्तीसगढ़िया, जी। अउ मंडलाहा, हाँ। गुजराती, जी, जी। राजस्थानी, भांगड़ा के, पंजाबी मन के, आसामी, हर प्रकार के ड्रेस यहाँ मिलही तुमन ला, जैसे चाहिए। अच्छा, एड्रेस ला हमन तो बताए छन शुरू में, आप थोड़ा सा विस्तार से बता देते हो, कौन जगह है, कैसे टाइप के मिलही? ये पुरानी बस्ती में लिली चौक, जी। लिली चौक में हनुमान मंदिर के सामने, बघवा मंदिर के सामने, श्याम फैंसी ड्रेस। श्याम फैंसी। हाँ। अच्छा, कतेक साल हो गए आप ला ये दुकान चलावत और अभी तक के कैसे रिस्पॉन्स है, जोन मन लेके जाथे आपके यहाँ से, संतुष्ट ग्राहक मन? ये करीब करीब 16 साल हो गए मोला खोले, जी। और दिनों दिन बढ़त जाथे, काबर कि आजकल कोई नया खरीदना नहीं चाहे, सिर्फ किराए में लेथे, रोज नया नया लेथे, नया नया वापस करके फिर नया ओतके पैसा में जो एक घाव लिही, तेन ला 8 दिन में नया टाइप से ले लेके ओला पहिरथे, वो अपन वो वसूल लेथे ओकर पैसा ला। अच्छा, ये घर ले जाए के प्रोसेस का है, जेन अपन रेंट में लेके जाथे तो ओकर प्रोसेस थोड़ा बताते हैं। अब ये ऐसे जो रेंट है, जी। ओकर से डबल जमा करा के ओला देथन, हाँ। काबर कि हमरो रिस्क रहिथे, रिस्क, जी, जी। काबर कि पहचानन नहीं, और जी। सबसे बड़े पहचान आज पैसा हर हे। बिल्कुल, बिल्कुल। पैसा रहिथे तो दुनों ल चिंता रहिथे, ओला वापस ले के चिंता रहिथे, हमन ला वापस करे के चिंता रहिथे। जी। ये सर बहुत सही बात बोलिस हे कि आप ला अगर कहीं ना कहीं वो सामान के वैल्यू ज्यादा या ओखरे बराबर के रही, तो आप नहीं भी लाहू तो कम से कम ओखर कॉस्ट वापस आही, और ला दू तो फिर वापस आप मन ले जा सकते हो। तो कहीं ना कहीं ये चीज रहिथे। कुछ यहाँ पे आए हवे सामान ले बर, कहा जाए तो ग्राहक मन ह। मैम, एक्सक्यूज मी, जय जोहार। जय जोहार। जी, आप मन कौन सा ड्रेस लेके जाते हो, का चीज लेके गए हो, कुछ बताते हम लोग अभी फौजी ड्रेस लेके गए थे। हम लोग का प्रोग्राम था अग्रवाल सभा का, जी। तो उसमें हम लोग डांस किए थे। जी। तो उसके लिए हम लोग फौजी ड्रेस, हम लोग जितने पूरे ग्रुप थे, पूरे ग्रुप वाले यहीं से लेके गए थे कपड़े। अभी इस दुकान से कितने बार आप लेके जा चुकी हैं और कैसा लगता है यहाँ का सामान, प्रोडक्ट? अच्छा है यहाँ का कलेक्शन। जी। और अभी नवरात्रि के लिए भी हम लोग यहीं से लेंगे, बहुत अच्छा कलेक्शन है यहाँ का। जी। जी। मैम, आप कुछ कहना चाहेंगे? नहीं, मैं तो पहली बार आई हूँ यहाँ पे। हम लोग का अग्रवाल सभा का 22 लड़कियों का टीम का डांस था। जी। हम पूरी 22 लड़कियों ने यहीं से कॉस्ट्यूम लिया था और बहुत अच्छा था। जी, thank you. तो देख सकत हो आप मन ह, कहीं ना कहीं संतुष्ट जो ग्राहक है, वो मन भी, उखर मन के कहना है कि बहुत अच्छा यहाँ पे सामान मिलथे और सामान के वैरायटी भी बहुत अच्छा रहिथे और कहीं ना कहीं ओमन संतुष्ट हे कि यहाँ से सामान जब लेके जाथे तो ओमन ला जो चीज बर लेके जाथे वो कहीं ना कहीं बेनिफिट देथे। तो ये देख सकत हो आप मन, पूरा सजे हुए हे फिलहाल अभी ये मन ह। और यहाँ पे जो देखने वाला है, जेन मन ये काम यहाँ पे देखथे, सामान मन ला घरियाए के बूता करथे या फिर वो मन ला जो भी ग्राहक आथे वो मन ला दे के बूता करथे। तो हमारे साथ में एक दादा है। दादा, जय जोहार। का नाम है आपके? नाम न पूछे का करबे, हम तो यहीं के वर्कर हैं यार। हाँ, ये नाम पूछे से काम भी बनथे। बोल ना है, मुंशी दास। जी, आप कतेक साल से यहाँ काम करत हो, बूता करत हो? वो दाऊ ल पूछबे। दाऊ ल नहीं, आप बताते, हम तो दाऊ ल पूछबो जी। अरे भाई, हमको जानकारी नहीं यार। हाँ, फिर भी 20, 25, 30, हाँ, आप कतेक उम्र के रहे तब से यहाँ करत हो? शुरू से। शुरू से? हाँ। तब वो कतेक रहे हो? उम्र आपके कतेक रहिस होही? हाँ, ऐसे ही 30-40। हाँ। अच्छा, तो यहाँ का का आप मन देखथो अभी? ये तो सब पूरा सब, सब सामान ला, जो भी मांगथे देथो? हाँ। जी। हाँ। अउ का लगथे अभी? आथे युवा मन सब, आजकल सोशल मीडिया में सब बनाथे, कइसना कइसना के मांग करथे, उनकर मन के का मांग रहिथे? हाँ भाई, वो मांगने वाला तो यही तो लगही ना सामान ला। नहीं, ये ड्रेस दिखा, वो ड्रेस दिखा, ये वो, ऐसे कहिथे ना सब। हाँ, हाँ, वही तो। हाँ। अच्छा। तो देख सकत हो बाबा बहुत साल से यहाँ ये करत हवय और हमन ला भी दिखाही कोन अच्छा से बढ़िया से। अभी वो मन वर्कर मन अभी खाना खात हे। खाना खावत हे? हाँ, उसके बाद ये गुड़िया है। ते दिखाबे मोला, सब बताबे? हाँ। चलो, तो हमन ह थोड़ा सा ब्रेक लेथन, ओकर बाद तुरंत, ओकर बाद मिलथन और ये पूरा दुकान के मुआयना करथन हमन। कट कर लिया। तो संगवारी हो, यहाँ देखा बहुत सारा चीज हमन ह यहाँ पे ला चुके हन और ये सब चीज मन काय काय नोनी बताही। जी, का नाम है? सबसे पहले तो अपन नाम बताओ। पूजा पटेल। कतेक दिन हो गई है काम करत हो? 1 साल हो गया। 1 साल हो गए? हाँ। और सब जानता है मतलब पूरा का का है तेन ला? हाँ। बताओ तो का का हरे? ये दे का हरे? एक कड़ा है। कड़ा? हाथ के कड़ा। हाँ। ये पैर के कड़ा। हाँ। ये गला के कंठा हार। ये सिक्का हार। सिक्का हार, रुपया बोलथे का इही ला? हाँ। हाँ। ये बाजूबंद। बाजूबंद। ये करधन। करधन। कमर के। एक ये तो गाना सुने रहे संगवारी हो, कनिहा मा मोर करधन अउ पाँव म सांटी, वही वाला हरे। और ये? ये कौड़ी पट्टा। कौड़ी पट्टा। सर पे लगाए के एक कलगी। कलगी। तो ये सब छत्तीसगढ़िया आइटम है पूरा, मतलब छत्तीसगढ़िया वेशभूषा का पूरा सामान है। और ये? ये कथकली। कथकली वाला है। वो मन होते लिए ऐसे लगाथे पूरा। वो देख, ट्राई करन। ऊपर चलथन, ऊपर जाके देखथन, ऊपर में भी बहुत सारा सामान हवा है। ड्रेस मन है, देखो दीवाल में तो सजा सजा के रखे हे भैया, यहाँ देखो पूरा वो बढ़िया, यहाँ दे सजे हे, मन खाना खावत हे, ऊपर में हमन जाबो। और ये देखो भाई, यहाँ पे पूरा गन वन भी रखा है, उड़ा दूं बताए तुम्हें। ये कौन सा टोपी मन? राजस्थानी? राजस्थानी। राजस्थानी। वही की नहीं? ये तो राजस्थानी लगा था भैया। पूरा ड्रेसअप लगा लगी लगता है। यहाँ जाओ। ओ भाई साहब, पूरा सेटअप में है। चलो ऊपर चल के देखते हैं पहले। गरबा वरबा के पूरा सेटअप, ज्यादा करके गरबा वाला सामान यहाँ पे दिखत हे। बाकी फुल है ये। शंकर भगवान। धुन तना ना ना, धुन तना ना ना, धुन तना ना ना। ये का डंडा है का? त्रिशूल का डंडा। त्रिशूल का डंडा है, मार दूं बताया था मैं। गदा, गदा। और ये देखो भाई, सबसे स्पेशल चीज देखो, पिस्तौल। पुराना स्टाइल के पिस्तौल है, उड़ा दूंगा, बता रहा हूँ। अउ का का है पूरा यहाँ देख सकत हो, बाजा वाजा पूरा। और हो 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 भाई, ये जय जय बजरंग बली। तो देख सकत हो संगवारी, हमन पूरा उतलंगी टाइप के कर कुरा के ना पूरा सामान ला आप मन ला दिखात हन। अगर आप ला भी बजरंग बली के बनना है, बजरंग बली वाला वेशभूषा अगर चाहिए, चाहे गरबा खेले बर चाहिए, ड्रेसअप चाहिए, पूरा हर प्रकार के ड्रेसअप आप ला यहाँ मिलही। और सर तो शुरू में आप ला बताइस हवय। और ये नोनी हमन ला दिखाए बर अउ आहे एती बर, गरबा वाले पूरा भी देखबो एती बर। पहले भी दिखाए हमन बहुत सारा चीज एती बर। अब एती बर चलथन एदे। ये पूरा, ये कौन सा हरे मन है सब? गरबा बर? हाँ, ये पूरा गरबा के। अरे यार, पंखा में चालू कर दें का? नहीं, अटैच है। काकर साथ? ये पूरा लाइट के साथ ही अटैच। अच्छा, लाइट के साथ अटैच है। लाइट के साथ अटैच। चलो, सरसराही देख लो, एकदम स्पीड में यही में पड़त ना पूरा। ये वन कौन सा है? ये नया पैटर्न है। पूरा इतना सारा वर्क देख सकत हा आप मन, गरबा खेलैया मन बर ना कतना मेहनत कर करके सब दर्जी मन ह बनाए बनाए है भाई। देखा था? ये लड़की के लिए, लड़का के लिए? लड़की। लड़की के लिए। लड़की के मन बर ज्यादा अच्छा अच्छा बना के लेके आथे भाई सामान। हाथ दे, ये हाथ दे। इसका दुपट्टा है। ये दुपट्टा का जीते है? ये भी दुपट्टा है? ये दुपट्टा है, ये ब्लाउज है। अच्छा, ब्लाउज एकर साथ में। ये मन कते कते में जाथे? बहुत महंगा महंगा में जाथे मन। मतलब रेंट एकर ज्यादा रहिथे? ज्वेलरी के साथ 500। 500, 500 रुपया। ज्यादा से ज्यादा कतका में जाथे? 500, 600? 500। अच्छा, एक दिन के? हाँ। यहाँ देख सकत हो, कतका सुग्घर सुग्घर वर्क करे करे हे, यहाँ दे। हाथी मोर साथी, यहाँ दे, इति देख जी, दिखा दिखा, कैमरामैन फोकस करो, देखा था, एक गगरी के साथ दूसरा गगरी। ये कैमरामैन ला पहना के दिखाऊं का मैं, नचवा के थोड़े से? देख, सब झन कही तहीं पहन के नाच देना ही सीख की। ये दे। नहीं भाई, बेइज्जती करवा देबे का, वीडियो काट के पूरा सोशल मीडिया में डाल दी सब झन। ये फोर पीस वाला है, साथ में जैकेट वैकेट। तो ये पूरा सामान है संगवारी हो। यहाँ देव देखथन, देला देखथन। ये बस्तरिया टोपी। ये बस्तरिया स्टाइल में दे। Ton ton. वाह। ये अलग, देखो, ये बस्तरिया स्टाइल कहाथे, टोपी है एकर साथ में, बहुत सारा कपड़ा उपड़ा होही, है ना? तो सब वाला पूरा सामान है, चाहे छत्तीसगढ़िया ले, चाहे कोई भी ले, यहाँ पे सब चीज आप ला मिलही देखे बर। और ये नोनी देख देख के एती बर आवत जाथे, फिर कहीं कहीं जावत जाथे। जा, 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 देख, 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 देख। तो बस हमन हा अतके अपडेट आप मन ला दिखाबो, और जो भी आप ला सामान अगर लेना होही, तो आप मन सीधा पहुंच जाहू यहाँ। कहाँ? का नाम से? श्याम फैंसी ड्रेस। श्याम फैंसी ड्रेस। बाकी सर से वो बात करथन। तो चलो, बहुत बहुत धन्यवाद, आप मन ह अतका सुग्घर एला दिखाए हो। और हमर माइक ला दे दो। वो ऊपर में सीधा पहुंचे रहे, नीचे से ऊपर पहुंचे रहे, लेकिन बीच वाला सेंटर छूट गिस, काबर कि एमा जो काम करइया दीदी मन हे, सब मन ह, तेन मन खाना खावत रहिस हवय। तो अभी अब हम पहुंच गए सेकंड फ्लोर में। यहाँ हवय बॉयज मन के लिए। जैकेट, बॉयज के लिए जैकेट, केड़िया। अच्छा, हाँ। पूरा गरबा के ड्रेस। अच्छा, यहाँ भी गरबा के पूरा ड्रेस है के दे? हाँ, लड़का के। लड़का के लिए। तो सबसे ज्यादा अगर ये देखा जाए तो गरबा ज्यादा अभी सीजन है, तेकर सेती गरबा के रखे के दे, है ना? हाँ। अउ जैसे छत्तीसगढ़िया पैटर्न में वो कहत रहिस हे, सर बतात रहिस हे हमन ला। छत्तीसगढ़ी की भी लड़का। छत्तीसगढ़ी ड्रेस में। तो देख सकत हो संगवारी हो, हमन हा तीनों फ्लोर ला नजारा देखत हन, जैसे कि पूरा देख सकत हो आप मन, ड्रेस ही ड्रेस है पूरा भाई। हर प्रकार के ड्रेस आप ला मिलही, हर आप ला राज्य के जो अलग-अलग ओखर वेशभूषा होथे ना, वो सब चीज मिलही। तमूरा घलो माड़े हे, देखो, ये दे तमूरा माड़े हे, ये दे तमूरा भी आप मन ला मिलही। ये दे पिस्तौल आप मन ला मिलही, लकड़ी के पूरा बने हे, शूटिंग वूटिंग बर काम आथे पूरा यहाँ, है ना। और का, सब चीज तो देखी डरे संगवारी हो। तो आप मन भी आओ, श्याम फैंसी ड्रेस, लिली चौक, पुरानी बस्ती के पास में। नंबर में आप मन ला फ्लैश होत होही, नीचे में देख सकत हो, और साथ ही साथ जो डिस्क्रिप्शन बॉक्स है ओकर नीचे में भी आप ला नंबर मिलही। फोन घुमाओ और सीधा पहुंच जाओ श्याम फैंसी ड्रेस। तो चलो चलथन, राहुल भी कैमरा के भार संभाले हे, सर से अउ थोड़ा सा गोठ बात करथन, फिर ओकर बाद मिलथन। चलो संगवारी हो, हमन पहला और दूसरा मंजिल में घूम डरेन, और घूमे के बाद पूरा दुकान के मुआयना कर डरेन, नजारा देख डरेन सबो जगह, और का का सामान है, और पूरा छत्तीसगढ़ी पैटर्न में और पूरा अलग अलग राज्य के जतका भी कल्चर में अपनाए जाथे वेशभूषा, सबो चीज ला हमन यहाँ पे देख चुके हन और पूरा कवर कर चुके हन। लेकिन आप मन के पारी है कि आप मन आओ, आप ला जो भी सामान चाहिए यहाँ पे, जितना भी फैंसी ड्रेस चाहिए आप ला, वेशभूषा, जतका भी ये गहना गुठा है, सब चीज आप ला मिलही। सर, ये आपके कांटेक्ट नंबर बता देते हो, वैसे तो हमन मेंशन कर देबो, फिर भी आप मन हाँ, 73 जी। 545 जी। 333 जी। 4। जी। और एक ठो 961 7944542। जी। ये दो कांटेक्ट। अच्छा, एकर अलावा ये जो हमन एड्रेस बतात हन, एकर अलावा अउ कहीं पे आपके शॉप है? मोर लड़का के शॉप है, ये 100 कदम आगे में, आदि फैंसी ड्रेस के नाम से। वहाँ भी सब ऐसने सामान मिलही। हाँ। अउ नया नया वैरायटी अउ आहे, जोन वहाँ भी मिलही, यहाँ भी मिलही, ऐसे। कतको झन मन रहिथे, जेन मन हा आ नहीं सके, तो पूछ के अगर कुछ जानकारी लेना चाहे तो ले सकथे, हाँ, ऐसे कुछ? कांटेक्ट नंबर, फोन से बात करके जानकारी ले सकत हे, ओकर बाद आराम से देखे ला जाए। जी। कुछ खाली समय रहिथन तो व्हाट्सएप में घलोक भेजथन। अच्छा, व्हाट्सएप से? व्हाट्सएप से भेज देथन कि ये सब खाली समय में, जैसे भीड़ भाड़ रहिथे तो हमी मन ला टाइम नहीं रहे, जी, जी। जो प्रेजेंट ग्राहक रहिथे तेन ला देखाथन, और नहीं तो फिर खाली समय में सब करथन, का करबे, धंधा बर हे, जी, जी। सब करना पड़थे आदमी के लिए। हाँ। जी। हाँ। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। अरे। तो संगवारी हो, ये देख सकत हो आप मन ला, पूरा फैंसी ड्रेस के आप ला शॉप दिखा दे हंव मैं ह, और आप मन भी यहाँ पे पहुंच सकत हो। दुकान तो मैं बार बार बोलत हंव, श्याम फैंसी ड्रेस यहाँ पे है, और पहुंचो। ये वीडियो आप मन ला कैसे लगे जरूर कमेंट्स करके बताहू, और साथ ही साथ ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दू, और चैनल जो है ना सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। तो देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।